हेलो, गुड मॉर्निंग बच्चों। बच्चे, अज्ज साढ़ी पैह्ली क्लास ऐ 11th च डोगरी दी। ते सारें कोला पैह्लें में तुसेंगी एह् दस्सना चाह्न्नी आं कि थुआढ़े सलेबस च डोगरी दी जेह्ड़ी कताब लग्गी दी ऐ, ओह् तुसेंगी वीडियो च बी लब्भा दी होनी ऐ। ओह्दा नांऽ ऐ रिश्मा, ठीक ऐ, रिश्मा 11मीं जमाता आस्तै। रिश्मा कताब जेह्ड़ी ऐ, ओह् तुसें सारें रिहाड़ी स्कूल दे कन्नै गै, चौक दे कन्नै इक दुकान ऐ, कताबें आह्ली दुकान ऐ, उत्थूं एह्दा रेट 50 रपेऽ ऐ ते 50 रपेऽ कन्नै एह् कताब जेह्ड़ी ऐ, ओह् थ्होई जानी ऐ। कोशश करनी, जिं'दे बच्चें दे पेरैंट्स जां कोई घरा बाह्र जंदा ऐ, कताब खरीदी लैन, ताकि अस अग्गें अपनी जेह्ड़ी पढ़ाई ऐ, ओह् शुरू करी सकचै। पर फ्ही बी जिन्नी देर तुसें कताब नेईं खरीदी दी, कोई टैंशन आह्ली गल्ल निं ऐ मती। में तुसेंगी एह् कताब दी, जिन्ना अस पढ़ा करगे, ओह्दे पेज में तुसेंगी व्हाट्सऐप करी ओड़ा करगी ते कन्नै गै तुसेंगी वीडियो बी ओह्दी बोलियै भेजा करङ। तुसें बस उसी ध्यान कन्नै सुनना, दो तिन्न बारी सुनना ते उसी समझना ऐ, ताकि तुसेंगी समझ आई जा। बच्चे, जिसलै तुसें डोगरी सब्जैक्ट ऑप्ट कीता हा ते तुं'दे मन च इक कन्फ्यूजन ही कि तुसें डोगरी नेईं पढ़ी दी ऐ अग्गें, ते तुसेंगी लगदा हा कि पता निं अस डोगरी पढ़ी बी सकगे जां नेईं। एह् में तुसेंगी, किश बच्चें कन्नै मेरी इंटरैक्शन होई ही फोन उप्पर गै, उ'नेंगी में समझाया बी ऐ हा। ते जिं'दी इंटरैक्शन नेईं होई दी, ओह् हून बी समझी लैओ कि डोगरी जेह्ड़ी ऐ, ओह् कोई हौआ निं ऐ। हौआ दा मेरा मतलब एह् ऐ कि जि'यां अस डोगरी घर बोलने होन्ने आं, इ'यां गै डोगरी बोलनी ऐ ते पढ़नी इ'यां जि'यां अस हिंदी पढ़ने आं। हिंदी पढ़ने दा मतलब एह् ऐ कि डोगरी भाशा जेह्ड़ी ऐ, ओह् देवनागरी लिपि च लखोंदी ऐ। ते देवनागरी दा मतलब एह् ऐ कि जि'यां हिंदी लखोंदी ऐ, इ'यां गै डोगरी लखोंदी ऐ। ओह् बच्चा जेह्ड़ा हिंदी बोली लैंदा, डोगरी बड़े अराम कन्नै पढ़ी सकदा, जां जेह्ड़ा हिंदी पढ़ी सकदा, ओह् डोगरी बड़े अराम कन्नै पढ़ी सकदा। हिंदी ते अस शुरू कोला, कायदे कोला पढ़दे आए आं, ते डोगरी जेह्ड़ी ओह् बेशक्क असें नेईं पढ़ी दी, पर अस अराम कन्नै पढ़ी ते समझी सकने आं। जि'यां तुस स्क्रीन उप्पर दिक्खा दे ओ, उप्पर लिखे दा क्हानी बारै। क्हानी इ'यां गै हिंदी च बी लिखदे न ते बारै बी इ'यां लिखदे न, अगर बारै लिखना होऐ ते। डोगरी बी इ'यां गै लिखदे न। आखने दा मतलब एह् ऐ कि हिंदी ते डोगरी च कोई खासा मता फर्क नेईं ऐ। हां, इन्ना फर्क जरूर ऐ कि डोगरी दा सलेबस हिंदी कोला मता घट्ट ऐ ते बच्चे बी घट्ट होंदे न, इस करियै तुसेंगी अराम कन्नै समझ बी I जाह्ग। जेह्ड़ी गल्ला दी नेईं समझ आह्ग, तुस मिगी इक बारी नेईं, 10 बारी पुच्छी सकदे ओ। में तुसेंगी पूरी चाल्ली कन्नै हर तुं'दा डाउट दूर करङ। क्वेश्चन आंसर, इक इक क्वेश्चन करवाङ तुसेंगी, क्हानी पूरी पढ़ाङ तुसेंगी, पूरी समझाने दी कोशश करङ। अगर फ्ही बी तुसेंगी नेईं समझ आह्ग ते तुसें वीडियो कॉल बी करी सकदे ओ, ऑडियो भेजियै क्वेश्चन पुच्छी सकदे ओ, व्हाट्सऐप करी सकदे ओ। ते अगर कुसै आस्तै अप्रोचेबल होऐ ते तुस मेरे घर बी I सकदे ओ। मेरा घर तोफ शेरखानिया, सुभाष नगर दे कन्नै बैस्ट प्राइस दे कोल ऐ। कांटैक्ट करियै तुस मेरे कोल घर बी I सकदे ओ, सिंगल सिंगल बच्चा करियै, इक इक बच्चा करियै, ते में तुं'दे सारे डाउट्स जेह्ड़े न, ओह् क्लियर करी ओड़ङ। इस करियै सारें कोला पैह्लें में इ'यै आखङ कि तुसें डरने दी कोई जरूरत निं ऐ डोगरी कोला, ठीक ऐ? दूआ नंबर, डोगरी असें, में इक वीडियो पैह्लें बी भेजी ही कि डोगरी असें की पढ़नी चाहिदी। डोगरी साढ़ी मातरी भाशा ऐ, इस स्कोप बी बड़ा ऐ और एह्दा सलेबस बी घट्ट ऐ। केएएस च बी ऐ, आईएएस च बी तुस इसी ऑप्ट करी सकदे ओ। इस करियै असेंगी, इस करियै डोगरी असें जेह्ड़ी ऐ ओह् जरूर आनी चाहिदी, की के जिसी डोगरी निं आंदी, समझी लैओ उसी किश बी नेईं आंदा, जिसी अपनी मातरी भाशा नेईं आंदी, ठीक ऐ? ते अज्ज अस शुरू करने आं, सारें कोला पैह्ला ऐ क्हानी बारै। क्हानी होंदी केह् ऐ? हून इस कोला पैह्लें में तुसेंगी दस्सनी आं कि थुआढ़े सलेबस च ऐ केह् केह् ऐ। थुआढ़े सलेबस च न क्हानियां, निबंध, चार क्हानियां न, चार निबंध न, एकांकी ऐ इक, कविता ऐ, गज़लां न ते चमुखे न। कन्नै कन्नै में तुसेंगी दसदी जाह्गी चमुखे केह् होंदे, गज़लां केह् होंदियां, क्हानियां केह् होंदियां। पर सारें कोला पैह्लें निबंध केह् होंदे, पर सारें कोला पैह्लें में तुसेंगी एह् दस्सनी आं कि अज्ज अस पढ़न जा दे आं क्हानी। क्हानी होंदी केह् ऐ, सारें कोला पैह्लें में एह्दे बारे च तुसेंगी दस्सङ कि क्हानी केह् होंदी ऐ। डोगरी च जिसी अस क्हानी आखने आं, उर्दू च उसी अफसाना ते हिंदी पंजाबी च क्हानी आखेआ जंदा ऐ। अंग्रेजी च इस ताईं शार्ट स्टोरी शब्द प्रचलत ऐ। ठीक ऐ, जिसी अस डोगरी च क्हानी आखने आं ते उर्दू च उसी अस अफसाना आखने आं ते हिंदी पंजाबी च क्हानी गै आखेआ जंदा, पर अंग्रेजी च उसी केह् आखदे? स्टोरी। स्टोरी जां शार्ट स्टोरी। भारत दे प्राचीन धार्मिक साहित्य च मुल्ख कत्थां उपलब्ध होंदियां न। संस्कृत च रचे गेदे नीति कत्थें दे संग्रैहें पंचतंत्र ते हितोपदेश दे अनुवाद सदियां पैह्लें बदेसी भाशाएं च होई गे। 6मीं सदी च पारस देश दे हुकमरान खुसरो नौशे खान ने पंचतंत्र दा पैह्लवी भाशा च अनुवाद करोआया। फ्ही इं'दे बाद होर बी ग्रंथ ते पश्चिम दी मतियें भाशाएं च अनुवाद होए। कथा सरित सागर जनेहा कत्थें दा सागर भारत दे रचना गौरव दे मुकट च मोर फंघ बनियै शोभा पांदा ऐ। ते हून एह् पैराग्राफ पढ़ियै तुसें पता लग्गी गेआ होना कि भारत च जेह्ड़ियां प्राचीन काल च जेह्ड़ियां धार्मिक साहित्य हा जेह्ड़ा, ओह्दे च लोक कत्थां हियां। लोक कत्थां बड़ियां, जि'यां दादी नानी कोला सुनने आं ना लोक कत्थां, जां एह् पंचतंत्र दियां, हितोपदेश बगैरा दियां जेह्ड़ियां कत्थां हियां, ओह् प्रचलत हियां। उं'दे कोला गै जेह्ड़ियां एह्, इं'दा जेह्ड़ा अनुवाद जेह्ड़ा एह् बदेशी भाशाएं च भारतियें करवाया ते फ्ही बल्लें बल्लें जेह्ड़ा एह् अनुवाद जेह्ड़ा एह् कथा सरित सागर दे रूप च सामनै आया ते फ्ही क्हानी दी शुरुआत जेह्ड़ी ओह् होई गेई। पर अज्ज जिसी अस क्हानी आखने आं, ओह् रचनात्मक साहित्य दी ऐसी विधा ऐ जेह्ड़ी पश्चिम थमां भारत भूमि पर आई ते इस दियें भाशाएं च मकबूल होइयै लोकप्रिय होई। पैह्लें केह्ड़ियां क्हानियां चलदियां हियां? लोक कत्थां बगैरा, जि'यां उप्पर असें पढ़ेआ कि लोक कत्थां, धार्मिक लोक कत्थां जां वैसे बी जेह्ड़ियां लोक कत्थां जेह्दे पर असेंगी शिक्षा बगैरा मिलदी ही, दादी नानी कोला अस रातीं सौंदे कि सुनदे हे, ओह् कत्थां चलदियां हियां। उसी बी अस क्हानी गै आखने आं, पर लोक कत्थ मतलब जेह्ड़ी लोकें अपने मुहां क्हानी गंढी दी होऐ, उसी अस आखने आं लोक कत्था जां लोक क्हानी। पर बाद च जेह्ड़ी अज्ज क्हानी, जेह्ड़ियां अस क्हानियां पढ़ने आं, ओह् क्हानी बदेश थमां आई ते फ्ही इत्थै आनियै लोकप्रिय होई गेई। एह् क्हानियां लिखियां जंदियां न, एह् साहित्यक क्हानियां होंदियां न। ओह् क्हानियां जेह्ड़ियां ओह् लोक क्हानियां होंदियां हियां। कोई इक अद्धी कत्थ गंढदा हा, फिर अग्गें अद्धी क्हानी कोई अपने मुहां होर गै बनाई लैंदा हा। पर हून ऐसा निं होंदा, पूरी दी पूरी क्हानी जेह्ड़ी ऐ ओह् लखोंदी ऐ। ते इस क्हानी दी शुरुआत जेह्ड़ी ऐ कुत्थै होई? विदेश च। क्हानी गी साहित्य दी इक जानदार, अर्थपूर्ण ते सच्चै दे कोला दी विधा आखेआ जंदा ऐ। बच्चे, ध्यान कन्नै सुनेओ कि क्हानी होंदी केह् ऐ। हून में तुसें बी क्हानी लिखने आस्तै आखना। अग्गें अस जेल्लै पढ़गे राइटरें दे परिचे जां क्हानी पढ़गे ते तुसें पता लग्गग कि क्हानी लिखना किन्ना ईजी ऐ। और तुसें क्हानी लिखनियां बी हैन, क्हानियां तुसें अपने कोला। हून तुस डरी निं जाएओ ऐ, दिक्खेओ तुसें बड़े अच्छे ढंगा कन्नै आपूं गै क्हानियां लिखना शुरू होई जानियां। सिर्फ तुस, में जो बोलनी आं उसी ध्यान कन्नै तुसें सुनना ते इसी बी ध्यान कन्नै सुनना कि क्हानी होंदी केह् ऐ, ताकि तुसें पता लग्गग भला क्हानी केह् होंदी ऐ ते तुस बी लिखी सकगे, है ना? क्हानी गी साहित्य दी इक जानदार, अर्थपूर्ण ते सच्चै दे कोला दी विधा मन्नेआ जंदा, जेह्ड़ी सच्च दे कोल होऐ। इक सिंपल तरीके कन्नै में तुसेंगी समझानी आं कि तुस फिल्म दिक्खन जंदे ओ ना, फिल्म दिक्खन जंदे ओ, जेल्लै बापस आंदे ओ ते जेह्ड़े फिल्म दिक्खन नेईं गेदे होंदे घरा दे मैंबर, ओह् केह् आखदे? "असें दस्सो, स्टोरी सना केह् ही भाई?" स्टोरी मतलब क्हानी, क्हानी सना केह् ही? उ'ऐ क्हानी होंदी ऐ, उ'ऐ, उ'आं गै पात्तर होंदे न, उ'आं गै सब कुछ होंदा ऐ। ओह् सिर्फ तुसेंगी लभदी ऐ ते इत्थै क्हानी जेह्ड़ी ऐ ओह् तुसें सुननी ऐ। इस क्हानी गी पिक्चराइजेशन बी एह्दी कीती जाई सकदी ऐ। एह् बी क्हानी इ'यां गै फिल्माई जाई सकदी ऐ जि'यां फिल्म दी क्हानी होंदी। फर्क सिर्फ इन्ना, फिल्म दी क्हानी 3 घैंटे दी यानी लंबी होंदी ऐ, एह् क्हानी छोटी होंदी ऐ। बस इ'यै लेइयां क्हानी, उ'ऐ ओह्दा गै मतलब ऐ, जि'यां फिल्म दी क्हानी, इ'यां एह् क्हानी। एह् क्हानी सच्च दे कोल होंदी ऐ। मतलब एह् ऐ कि जिसलै अस फिल्म दिक्खने आं, असेंगी लगदा ना कि वाकई इ'यां गै होंदा, इ'यां गै क्हानी जिसलै अस पढ़ने आं ते असेंगी लगदा ऐ साढ़ी जीवन कन्नै जुड़ी दी ऐ, सच्चाई कन्नै जुड़ी दी ऐ। क्हानी पढ़ने आह्ले यानी पाठकें दा मनोरंजन गै नेईं करदी, बल्कि एह् उ'नेंगी जीवन दियें कौड़ियें सच्चाइयें ते तलख तजरबें दा साक्षात्कार बी करवांदी ऐ। जेह्ड़े जिंदगी च मुश्कलां आंदियां न, कठिनाइयां आंदियां न, एह् उं'दा बी साढ़े कन्नै परिचे करांदी ऐ, साक्षात्कार मतलब परिचे करांदी ऐ। क्हानी दी परिभाशा करदे होई आखेआ जंदा ऐ जे एह् इक ऐसी कृति ऐ जेह्ड़ी इन्नी लौह्की होऐ जे उसी इक्कै बैठका च पढ़ेआ जाई सकै। क्हानी मती बड्डी निं होनी चाहिदी कि असें दो त्रै बारी पढ़ने आस्तै बौह्ना पवै, मतलब थक्की जाचै ते फिर असें, आखने दा मतलब एह् ऐ कि क्हानी जेह्ड़ी ऐ जल्दी खत्म होने आह्ली चाहिदी जि'नेंगी अस इक्कै बैठका च इक्कै बारी बेहियै अस पढ़ी सकचै। कुसै इक चरित्र, घटना जां संदेश पर बुनी जाने करी लेखक इस च आलतू-फालतू दे ब्यानें ते ब्यौरें कोला बचदे होई बड़े प्रभावशाली तरीके कन्नै अपनी गल्ल गलांदा ऐ। एह्दे च फालतू ब्यौरें दी कोई जगह निं होंदी, प्रभावशाली तरीके कन्नै इसी लिखेआ जंदा ऐ। अज्जै दी क्हानी आधुनिक साहित्य दी नेही कथा रचना ऐ जेह्दे च कला ते कथानक दा अर्थपूर्ण मेल ऐ। क्हानी यानी शार्ट स्टोरी दा जन्म 19मीं सदी च पश्चिमी जगत च होआ। छोटी-छोटियां जेह्ड़ियां एह् चीजां में तुसेंगी दस्सन लगी आं, एह् तुसें चेता रक्खनियां ते इ'नेंगी निक्के-निक्के नोट्स बनाइयै लिखी लैने। 1-1 नंबर दे क्वेश्चन बी तुसेंगी पेपरें च आने न। पैह्ला क्वेश्चन लिखी लैना, क्हानी यानी शार्ट स्टोरी दा जन्म 19मीं सदी च होआ। कुत्थै? पश्चिमी जगत च। एह् लिखी लैना, क्हानी दा जन्म 19मीं शताब्दी च पश्चिम च होआ, पश्चिम जगत च होआ, मतलब विदेश च होआ, ठीक ऐ। एह् लिखी लैना पैह्ला क्वेश्चन। अंग्रेजी भाशा दे आलोचक अमरीकी क्हानीकार एडगर एलन पो गी इस विधा दा जन्मदाता आखदे न। क्वेश्चन नंबर 2, पैह्ला क्वेश्चन तुसें लिखी लैता कि क्हानी दा जन्म कदूं होआ? 19मीं सदी च। ते कुत्थै होआ? पश्चिमी जगत च। क्वेश्चन नंबर 2, निक्के निक्के क्वेश्चन न एह्, तुसें क्हानी अपनी नोटबुक उप्पर उतारदे जाना, ठीक ऐ। दूआ क्वेश्चन ऐ, क्हानी गी अंग्रेजी भाशा दे आलोचक, क्हानी दा जन्मदाता कुसी मन्नेआ जंदा ऐ? अंग्रेजी दे आलोचक, अमरीका दे रौह्ने आह्ले एडगर एलन पो गी, ठीक ऐ। एह् दूआ क्वेश्चन ऐ। जन्मदाता आखदे न, पर जर्मनी दे समालोचक ई टी हॉफमैन गी इस विधा दा जन्मदाता मनदे न। भारत च क्हानी दी औंद 20मीं सदी दे रंभ च होई। हून त्रीया बेटा, क्वेश्चन नंबर 3 ऐ कि भारत च क्हानी दी औंद कदूं होई? औंद मतलब भारत च क्हानी कदूं आई? ते भारत, अगला क्वेश्चन त्रीया तुसें लिखना कि भारत च क्हानी जेह्ड़ी ऐ ओह् कदूं आई? ते में बोलेआ ऐ जि'यां पैह्लें कि भारत च क्हानी दी शुरुआत 20मीं सदी च होई। ठीक ऐ, एह् तिन्न क्वेश्चन होई गे जेह्ड़े तुसें उतारी लैने नोटबुक उप्पर, कन्नै कन्नै नोट्स बनांदे जाना। भारती भाशाएं दियें अखबारें ते पत्रिकाएं राहें एह् विधा तकरीबन सभनें मुक्ख-मुक्ख भाशाएं च कबूल करी लैती गेई। डोगरी च क्हानियें दा पैह्ला संग्रैह् हा पैह्ला फुल्ल। एह् क्वेश्चन नंबर 4 लिखी लैना। डोगरी च क्हानियें दा पैह्ला संग्रैह् केह्ड़ा हा? पैह्ला संग्रैह् केह्ड़ा हा? पैह्ला फुल्ल, जेह्ड़ा 1947 च छपियै सामनै आया। डेट बी लिखी लैनी, 1947 च छपेआ। अगला पंजमां क्वेश्चन लिखी लैना, एह् क्हानी संग्रैह् लिखेआ कु'न्नै? इस चाल्ली डोगरी च क्हानी विधा दे जन्मदाता बने भगवत प्रसाद साठे। यानी कि पंजमां क्वेश्चन तुसें लिखना कि पैह्ला लिखना डोगरी दा पैह्ला क्हानी संग्रैह् केह्ड़ा हा? पैह्ला फुल्ल, पक्का तुसें पेपरें च आना। दूआ ऐ, पैह्ला क्हानी संग्रैह् कदूं छपेआ? 1947 च। त्रीया क्वेश्चन अगला आई गेआ, डोगरी दे क्हानी संग्रैह्, सारें कोला पैह्ला क्हानी संग्रैह् कु'न्नै लिखेआ? ते एह् लिखेआ भगवत प्रसाद साठे ने। ठीक ऐ, एह् क्वेश्चन लिखी लैने तुसें। एह्दे बाद इस भाशा च क्हानीकारें दा रेला बनी गेआ ते अगड़ा बधदा गेआ। डोगरी क्हानी ने तरक्की दे पैंडे तेजी कन्नै तैऽ कीते। इसदे मूजब मजूदा दौर दी क्हानी काफी समृद्ध ऐ। अग्गें आई गे क्हानी दे तत्व। क्हानी अगर तुसें लिखनी होऐ ते ओह्दे च केह् केह् चीजां चाहिदियां, तत्व, केह्ड़ियां केह्ड़ियां चीजां चाहिदियां, ठीक ऐ? एह् ध्यान कन्नै सुनी लैना। क्हानी दे तत्व न, क्हानी दी तामीर च जेह्ड़े तत्वें गी मुक्ख मन्नेआ जंदा, ओह् न कथानक। कथानक कुसी आखदे न? कथानक मतलब नींव जिसी आखदे न, नींह् जिसी आखदे न, नींह् भरनी, मकान बनाना होऐ, नींह् भरनी होंदी ऐ, ते इ'यां गै कथानक। क्हानी दी समूलची बुनतर च कथानक रीढ़ दी हड्डी आह्ला कम्म रखदा ऐ, है ना? रीढ़ दी हड्डी आह्ला थाह्र रखदा ऐ। मतलब रीढ़ दी हड्डी निं होग ते मनुक्ख कि'यां चली सकदा ऐ? इ'यां गै क्हानी दा अगर बेस गै निं होग, कथानक गै निं होग, ते क्हानी कि'यां चलग? ते इसी आखदे न रीढ़ दी हड्डी। एह्दे राहें लेखक कुसै होई बीती घटना पर लोऽ पांदा ऐ। क्हानीकार जेकर मनोरंजन दे कन्नै कन्नै पाठकें, श्रोताएं च उत्सुकता बी जगाई रक्खै तां क्हानी सफल क्हानी मन्नी जंदी ऐ। केईं बारी कथानक राहें क्हानीकार कोई गुज्झा जां प्रगट सनेहा बी दिंदा। ओह् आखदा कि अगर इंटरस्टिंग होग, मतलब प्लाट जिसी आखदे न, कथानक। तुसें सारें कोला पैह्लें क्हानी जेल्लै लिखनी होऐ ते तुसें सोचना कि असें क्हानी लिखनी कैह्दे पर ऐ। ओह् तुं'दे दमाग च होना चाहिदा, विशे जिसी आखदे न। देश, काल ते वातावरण, मतलब देश, काल ते वातावरण दा मतलब एह् ऐ कि क्हानी पढ़ियै असेंगी एह् पता लग्गी जंदा ऐ कि एह् क्हानी किस देश दी ऐ, कुत्थूं दी लखोई दी ऐ ते केह्ड़े काल दी, मतलब केह्ड़े समें दी ऐ, पराने समें दी जां इस समें दी ऐ। की के क्हानी च पात्तर जेह्ड़े ओह् इस चाल्ली दी भाशा यूज़ करदे न और इस चाल्ली दा वातावरण दस्सेआ गेदा होंदा, रुक्ख बूह्टे, प्हाड़ बगैरा। ते क्हानी पढ़ियै असेंगी पता लग्गी जंदा कि एह् कुत्थूं दी क्हानी होग, ग्रांऽ दी होग, शैह्रा दी होग, प्हाड़ा दी होग, इंडिया दी होग, बाह्र दी होग, ते जां कदूं दी होग, पराने जमाने दी होग, नमें जमाने दी होग। इस करियै देश काल ते वातावरण दा बी जेह्ड़ा ओह् बड़ा चेचा रोल होंदा। क्हानी वाचने पर पाठक गी उस देश काल ते वातावरण दा पता चलदा ऐ जिसदी पृष्ठभूमि पर समूलचा कथानक बुनेआ जंदा ऐ। क्हानी पढ़ने पर पाठक जानी सकदा ऐ जे फलाने देश, फलाने समें ते फलाने लोकें दी क्हानी ऐ। पात्तर जिस थाह्रा जियै करदे न, उं'दे उस वातावरण गी बी क्हानी उजागर करदी ऐ। ठीक ऐ। अगला पंजमा ऐ भाशा शैली। भाशा शैली दा बड़ा जरूरी होंदा ऐ। भाशा, हिंदी क्हानी बना दी ऐ, हिंदी फिल्म बना दी ऐ ते ओह्दे च भाशा होर गै कोई दस्सी दियां न, पुट्ठियां सिद्धियां 50 भाशा दस्सी ओड़ी दियां न ते क्हानी च ओह् जान निं होग। भाशा शैली मतलब भाशा किस चाल्ली दी बरती जा, ओह्दा बी बड़ा विशेश रोल होंदा ऐ, योगदान होंदा ऐ। क्हानी दे निर्माण च भाशा शैली बड़ा म्हत्तव रखदी ऐ। क्हानी दे कथानक दे मताबक पात्तर भाशा दा प्रयोग करदे न। क्हानी दे मताबक गै, क्हानी दे कथानक दे मताबक गै पात्तर जेह्ड़े ओह् भाशा दा प्रयोग करदे न। अगर पराने जमाने दी क्हानी होग ते ओह्दे च उस जमाने दी भाशा इस्तेमाल होग होई दी, ते अगर हूना दी क्हानी होग ते ओह्दे च हूना दे इस जेह्ड़ी अजकल्ल भाशा बोल्ली जंदी ऐ, ओह्दा गै इस्तेमाल होना चाहिदा। ताइयें क्हानी इक अच्छी सफल क्हानी होग, जेह्दे कन्नै उं'दे जीवन दी प्रमाणिक झलक लभदी ऐ। अग्गें लास्ट ऐ उद्देश्य। क्हानी ते तुसें लिखी ओड़ी, ओह्दे च भाशा शैली बी ऐ, कथानक बी ऐ, पात्तर बी ऐ, कथोपकथन बी हैन, देश काल ते वातावरण बी ऐ, पर अगर कोई उद्देश्य गै निं ऐ, ओह्दे च कोई मैसेज गै निं ऐ, ते क्हानी दा कोई मतलब निं होंदा। क्हानी होऐ भामें फिल्म होऐ, ओह्दा कोई मतलब गै निं होंदा। उद्देश्य जरूर होना चाहिदा ओह्दा, ठीक ऐ। उद्देश्य मतलब एह् ऐ, मैसेज जरूर होना चाहिदा। हर क्हानी कुसै ना कुसै उद्देश्य गी लेइयै अगड़ी बधदी ऐ। एह् उद्देश्य इस चाल्ली दे होई सकदे न: सौंदर्य दी अनुभूति जां सृष्टि, कोई सनेहा देना जां आदर्श सामनै रक्खना, यथार्थ दा चित्रण करना। आखने दा मतलब एह् ऐ कि हर क्हानी च कोई ना कोई सनेहा जरूर दित्ता जंदा कि असें इ'यां निं इ'यां करना चाहिदा, अगर एह् करगे ते एह् होग, है ना। ओह्दे च मैसेज जरूर होंदा। और क्हानी उ'ऐ सफल होंदी ऐ जेह्दे च इक अच्छा मैसेज होग। अज्जै दी डोगरी क्हानी उन्नत दशा च ऐ। डोगरी क्हानी दी लीह् पुख्ता करने च जि'नें क्हानीकारें टकोह्दा योगदान दित्ते दा, उं'दे च सर्वश्री भगवत प्रसाद साठे। एह् बच्चे, इक लास्ट क्वेश्चन तुसें होर लिखना। बच्चे, इक लास्ट क्वेश्चन तुसें होर करी लैना, ओह् ऐ कि कु'नें पंजें क्हानीकारें दे नांऽ लिखो। पंजें क्हानीकारें दे नांऽ जेह्ड़े हून में लेइयां बोलन, जि'नें डोगरी च क्हानियां लिखी दियां न, जि'नें अपना योगदान दित्ते दा डोगरी साहित्य च, ओह् न भगवत प्रसाद साठे, नरेंद्र खजूरिया, मदन मोहन शर्मा, ओम गोस्वामी, बंधु शर्मा, ललित मगोत्रा, चमन अरोड़ा, मनोज शर्मा आदि। इ'नें क्हानीकारें चा कु'नें पंजें क्हानीकारें दे नांऽ जेह्ड़े न, ओह् अपनी नोटबुक पर उतारी लैने। जिन्ने क्वेश्चन में तुसेंगी बोलने लिखने आस्तै, छोटी छोटी लाइन च तुसें उतारदे जाना, कोई टैंशन निं लैनी। मेरे कोला चैक्क करवाई लैने व्हाट्सऐप करियै, अगर गलती होग ते ओह् में तुसेंगी दस्सी ओड़ङ। और एह् जेह्ड़ा बी में पढ़ाया, एह् तुसेंगी सिर्फ इक ज्ञान देने आस्तै पढ़ाया ऐ, इसी याद निं करना। सिर्फ चार पंज क्वेश्चन निक्के निक्के जेह्ड़े में तुसेंगी दस्से न, वीडियो गी रिपीट करियै अपनी नोटबुकें पर ओह् उतारी लैएओ। टैंशन दी कोई जरूरत निं ऐ। थोह्ड़ा सलेबस ऐ, बार बार पढ़गे, तुसेंगी समझ आई जाह्ग। जेह्ड़ी अज्ज दी वीडियो में तुसेंगी भेजी ऐ, इसी तुसें दो तिन्न बारी सुनना। जेल्लै मन करै, फ्री होवो, बैठियै, लेटियै, इसी दो तिन्न बारी जरूर सुनना। तुसेंगी सब याद होई जाह्ग। याद करने दी कोई जरूरत निं ऐ, सिर्फ दो तिन्न बारी सुनी लैना। ठीक ऐ बच्चो, अगली क्लास साढ़ी फिर अगले बुधवारें होग। ठीक ऐ, तद तक तुसें चार पंज बारी इसी पढ़ी लैना। ओके बच्चो, बाय।